साथ आ गया चमार कांजन अभी थोड़ा दिन का बाद क्या पे आ गए जी राष्ट्रपति बार बार बड़े मन हो गया जीव मारे जमा राज से दो रोने से चौहान चौहान से बदलाया जमा नाम वसूल कराओ जी सोहनी जान का मालिक जी कौड़ी ते जफा करता पिया जी भाई मोहम्मद सलीम तोती जी सोहना इलाका आरे फाड़ा जिला बिहारी शुक्रिया साढ़े पिंड मैदान के जा जोशन जी बाबा सैयद अली अबाद शाल मरू बाबा एमाई भीर इस मिला करा पहली कौड़ी स्पीकर बंद बिस्मिल्लाह करा जी खान सुहेल खान फरीदी साहब जी स्टेज पर तशरीफ लाया बिस्मिल्लाह करा जी वाह वाह वाजा भी बात खाओ भी बड़ा जिंदगी हो भी बिस्मिल्लाह करा अच्छा जी कैमरे वाले बैठो और फिर के मेहरबानी थोड़ी बिस्मिल्लाह करा जी जेडे और दो मेहमान हैं उन्होंने भी गुजारिश कर सा और फिर के अल्लाह थोड़ी जिंदगी करे आ वाह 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 खिचरान वाह नहीं खिचरान नहीं गल नहीं बढ़ती है कौड़ी चाटा वाली है तू हिक मारी है खिचरान गूंज आनी चाहिए तारी बिस्मिल्लाह करा ले इलाका ले आवाम जिंदाबाद वाह खिचरान वाह मोड़ा इतना खड़ो के दो सट्टा ला एक हाय हाय वो मेरा हो ना सका तो मैं बुरा क्यों मानूं उसे हक है कि जिसे चाहे वो प्यार करे वाह वाह सोना जिंदाबाद बिस्मिल्लाह करा चौधरी मोहम्मद राशिद जट बा मुकाबला चौधरी मुश्ताक अहमद जट साहब जी चौधरी मोहम्मद तनवीर गुजर साहब बा मुकाबला जी राशिद उर्फ राशि गुजर दरमियान कबड्डी का मैच होसी डेरे वाली बिस्मिल्लाह करा जी कारी मोहम्मद अमीन सिंधी मोहम्मद अमीन सिद्धी साहब जी अल्लाह की जिंदगी करे सोलह कबड्डर कौड़ी च
محمد امین سندھی واس دیوا جی ٹائم تھوڑا جی اللہ زندگی کرے جی بسم اللہ کرا جی محمد امین سندھی صاحب جی کبڈی رکھاؤ پپو لاہوریا جی اللہ دی زندگی کرے ایک کرونا تو بعد آج ملیا تو جا پی جا پھیتے واہ واہ محمد امین بسم اللہ کرا اللہ جو مانو سبو خیر آئے واہ سندھی واہ آہا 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 زندہ باد خوشی والے علاقہ ایرانی گیم میں کوئی بندہ مداخلت نہ کرے چل امین صاحب بچن کو سجے دا لاکھ ہاں امین بھائی چل چل انہوں یاد کر چودھری محمد شبیر احمد جاٹ صاحب آمن جی آ کے اپنی دستار وصول کریں چودھری شبیر احمد جاٹ صاحب جی آمین تے آ کے اپنی دستار وصول کریں مار منیر احمد تھراج صاحب تساں بھی آؤ آ کے دستار نالوں نالے بھی کام چلتا رہے جی بسم اللہ کریں چلو حاجی صاحب اخیر تے کر دیں گے آئے ٹھیک ہو گیا بسم اللہ کریں آہا آہا لاہوریا لگ مار اجے صبر کرو جی بسم اللہ کرو ایتھے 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 شاہ سنگی شاہ اہلے علاقہ خوش بیٹھیا چتاری کی گونج آنی چاہیے بسم اللہ کرا بابا سید علی بادشاہ المرو بابا پیر اللہ زندگی کریم سونی گوٹی دے بانی جی میلا بابے فقیر شاہ شرازی دام 28 29 30